बानी पनिया में खड़ा एगो दे देना सहारा। माई अचर पसार करे बरती पुकार, माई अचर पसार करे बरती पुकार। थोर थोर कापे देला गोता बड़ी जाला। बानी पनिया में खड़ा एगो दे देना सहारा। बानी पनिया में खड़ा एगो दे देना सहारा। सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। हऊ तू कमाई से हट करिले, बुझबो दर्द से छठ करिले। हऊ तू कमाई से हट करिले, बुझबो दर्द से छठ करिले। तना मारत लोगे गौआ इशारा। बानी पनिया में खड़ा एगो दे देना सहारा। बानी पनिया में खड़ा एगो दे देना सहारा। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। राजा राजधानी तोहर करेला बड़ाई, राइटर रविंदर के सरधा पुराई। राजा राजधानी तोहर करेला बड़ाई, राइटर रविंदर के सरधा पुराई। मांगी न तोहरा से कुछ दोबारा। बानी पनिया में खड़ा एगो दे देना सहारा। बानी पनिया में खड़ा एगो दे देना सहारा।